जय जोहार संगवारी हो, मैं दुर्गावती साहू। हमर सुंदर छत्तीसगढ़ राज्य के दुर्ग जिला के तीर म एक ठन औद्योगिक ग्राम हवे रसमड़ा। मैं उहें के रहवइया हरंव। फरवरी के महीना चलत हे अउ मयारू मन के दिन बादर घलो आए हवय। तो मैं आप सब मयारू मन के अंतस के बात ला अपन कविता के माध्यम से आप सबो के सामने रखे के प्रयास करत हंव। मैं हंव पतंग अउ तैं ह मोर डोर, तैं ह मोर डोर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर। मैं हंव पतंग अउ तैं ह मोर डोर, तैं ह मोर डोर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर। सजना तोर हाथ मा हे मोर तकदीर, तिही मोर किस्मत के हरस लकीर। आँखी मा चलथे तोर सपना के चिराग, मन के खिड़की मा हे तोर तस्वीर। मोर ले झन लुकाबे, मोर ले झन लुकाबे, मोर चित चोर, मोर चित चोर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर। मैं हंव पतंग अउ तैं ह मोर डोर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर। मन कहे फूलों के कतार मा चलंव, हंसी भरे मस्त बहार मा चलंव। बादर के छइहां मा बनावंव एक घर, संग धरे तोला चांद सितारा मा चलंव। झूम झूम गाही, झूम झूम गाही, मन के मोरे मोर, मन के मोरे मोर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर। मैं हंव पतंग अउ तैं ह मोर डोर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर, मर्जी तोरे हे चाहे ले जा कोनो ओर।